आजेर कार्यक्रम काई छ बा कतो ಬಂಜಾರ ಸಂಸ್ಕೃತಿ ಮತ್ತು ಭಾಷಾ ಅಕಾಡೆಮಿ ಬೆಂಗಳೂರು ಹಾಗೂ ಸರ್ಕಾರಿ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಇಂದಿರಾನಗರ್ ಇವರ ಸಂಯೋಗದಲ್ಲಿ 3 ದಿನದ ತರಬೇತಿ ಕಾರ್ಯಾಗಾರ ಉದ್ಘಾಟನಾ ಸಮಾರಂಭ। ई कार्यक्रम चालरे छ तो तारीख 27, महिना 5, 2026 ती लेताणीन 29 तारीखे लगोणी प्रभाती 10 घंटा ती 3 दाड़ेर कार्यक्रम चालेवाळो छ। ए कार्यक्रमेमा दिव्य सानिध्य साहित्य वहिसमेले जको आपण श्री शंकर लिंगेश्वर महास्वामीजी सुभाष महाराज वनून स्वागत करूचू। और साथोसाथ दिव्य सानिध्येर माई आपणो वासु महाराज, वासु दामलू राठोड महाराज उनून म स्वागत करूचू। और साथोसाथ आपण ए कार्यक्रमेर अध्यक्ष बेन आमले जको आपण मुकुंद के पवार वनून भी म स्वागत करूचू। आज ए उद्घाटना कार्यक्रम आमले जको आज आपण श्री काशीनाथ साहू मंदेवाल साहेबरो वनून भी म अभिनंदन करूचू। और साथोसाथ आपण नंगरे डाव सांड कारभाणी सेज और साथोसाथ आपण मुख्य अतिथि स्थानेम काई जो आमेले छ वनूर भी नाम म तमार मुंडाग लेरोचू। श्री फुलसिंग आलू राठोड वनून भी अभिनंदन करूचू। और साथोसाथ नायक डाव कारभारी वनून तीनीन भी म अभिनंदन करूचू। श्रीमती शांताबाई नरसिंग चव्हाण महिला तंडेर अध्यक्ष छ, वनून भी म आज स्वागत सुस्वागत करूचू। और साथोसाथ भोजू सोमलू चव्हाण आपण मुख्य अतिथि स्थानेम छ, वनून भी म भी स्वागत करूचू। और साथोसाथ बाबू मेघू राठोड आपण मंदेवाल तांडेर हिरिया, वनून भी म काई छ कार्यक्रमेमा स्वागत करलेरोचू। और साथोसाथ प्रेमसिंग लालू पवार वनून भी म काई छ ए कार्यक्रमेर माई स्वागत करूचू। और साथोसाथ श्रीमती कमलाबाई चंदू पवार वो बाईर भी म आज स्वागत करूचू। और साथोसाथ धेनू ढाकू राठोड आज वो भी काई छ ए कार्यक्रमेन आमले छ, मुख्य अतिथि वेन आमले छ, वनूर भी म भी स्वागत सुस्वागत करूचू। कार्यक्रमेर अध्यक्ष अन संचालक छ जको कर्नाटक बंजारा संस्कृती भाषा अकादमीर सदस्य छ जको आपण मंदेवाल नगरीर एक आपणो हिरिय कलाविद अन एक सदस्य छ जको अध्यक्ष छ जो श्री अण्णाराय एच राठोड मंदेवाल तांडा, वनून भी म स्वागत करूचू। अन आज बेटी जको मार काकी, दादी, गणगोत सवासण, डाव, मार भाईपणा गणगोत सगासेणून सेन रामरामी करताणी ई कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। तो ए कार्यक्रमेमा मोदलनेदागी प्रार्थना गीत बोलणू करन केमेले छ। तो हमारा गुरुजी हावा, हमारा अण्णाराव मामाजी गुरुजी छ, हमेन तम प्रार्थना करणू करन के जना म आतो आतो बसेम बेटो बेटो लकलायचू। ऊज म तमेन प्रार्थनार मुखांतर म कळारोचू। से दयमाडी से सामळणू, शांतिती सामळणू का विनंती छ। गुरुरु गुरुदेव बापू धुनीवाळो, तोळाराम घोड़े पर सवारी करेवाळो, झाड़ी जंगलेम गवा चरायो भाया लगीवाळो। मरियम देवी नामेरो धुनीम भोग लगायो मोतीवाळो। अंधारेम वजाळो करगो श्री पोरावाळो। कोरू माईती भाया गोरून टाळो। जो सेवा भाया वजायो थाळी नगारा, सेवा भाया वजायो थाळी नगारा। जागो जागो आज मार गोर बंजारा, जागो जागो आज मार गोर बंजारा। मोतीवाळो वजायो डोडो नगारा, मोतीवाळो वजायो डोडो नगारा। जागो जागो आज मार गोर बंजारा, जागो जागो आज मार गोर बंजारा। पोहराम भंदोच भव्य मंदिर, देखियेमा चालो भिया घणोच सुंदर। पोहराम भंदोच भव्य मंदिर, देखिया मा चालो भिया घणो छ रे सुंदर। धुंडी वाळो बापू अवतार लेन बेटो वेरो। धुंडी वाळो बापू अवतार लेन बेटो वेरो। जागो जागो आज मार गोर बंजारा। जागो जागो आज मार गोर बंजारा। दैव शक्ति वाळो प्रभु नाम भजू तार। कीर्ति करगो गोरू म मोटो अपार। दैव शक्ति वाळो प्रभु नाम भजा तार। कीर्ति करगो गोरू म मोटो अपार। छाया रे दे बापू गोर गरीबे पर। छाया रे दे प्रभु गोर गरीबे पर। रामावतेरो कुळ तू लंगा देस पार। रामावतेरो कुळ तू लंगा देस पार। जागो जागो गोर बंजारा। जागो जागो गोर बंजारा। धन्यवाद, धन्यवाद। ई प्रार्थना गीत बंदीने तमसेना धन्यवाद। अबे आपणा गुलाबेर फूल लाताणी रवाना झाड़ेन पाणी घालेरो कार्यक्रम कतो शशि इनमें कलमे जको आपणा अध्यक्ष वेना आमले जको दिव्य सानिध्य वैसामले जको से महाराज अन आपणा काशीनाथ भाऊ मंदेवाल अन आपण नंगरेर शेठ डावसान भळताणीना ए शशीना पाणी घालेर कार्यक्रम सुरुवात करणु केना आज बापू कन म विनंती करलेरो छु। अन गुरुगोळ तंबी आताणीना एकार आपण शशीर पाणी घालेर कार्यक्रम सुरुवात करणु। धन्यवाद गुरुसेनाचा। आज आपण गुलाबेर फुलेन पाणी घालताणी आज परिसर बेळसाणू भागतो कतरा झाड रच, वतरा आपणेन आचो परिसर मळच, जतरा परिसर आचो रच, आपण शरीर आचो रच, कसो को एक विचार येते। आज गण्य मानव से वेदिके पर बेठेच तमुन सेन अजय कडा कळकळीती मारसेन राम रामी, जय सेवालाल, जय सेवालाल। मामा अन अध्यक्ष नेमले जको श्री ಕಾಶಿನಾಥ್ ಸಾವು ಮಂದೇವಾಲ ಅವರು ಕೂಡ ಒಂದೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನಾಡಬೇಕಂತ ತಮ್ಮಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕೋರಿಕೆ. ಸಂತ ಸೇವಾಲಾಲರನ್ನ ಆರಾಧಿಸುತ್ತಾ, ಪೂಜಿಸುತ್ತಾ, ಧ್ಯಾನಿಸುತ್ತಾ, ಈ ಬಂಜಾರ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಹಾಗೂ ಭಾಷಾ ಅಕಾಡೆಮಿ ಬೆಂಗಳೂರು ಈ 7 ದಿನದ ತರಬೇತಿಯ, 3 ದಿನದ ತರಬೇತಿಯ ಶಿಬಿರದ ಉದ್ಘಾಟನಾ ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯವನ್ನು ವಹಿಸಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸುಭಾಷ್ ಮಹಾರಾಜರೇ ಹಾಗೂ ವಾಸು ಅವರೇ ಹಾಗೂ ಪುಲ್ಸಿಂಗ್ ಅವರೇ ಹಾಗೂ ಈ ಭಾಷಾ ಅಕಾಡೆಮಿಯ ಸದಸ್ಯರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಅಣ್ಣಾರಾಯ್ ರಾಠೋಡ್ ಅವರೇ ಹಾಗೂ ಈ ನಿರೂಪಣೆ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ನನ್ನ ಆತ್ಮೀಯ ಕಲಾಶ್ರೀ ಕಲಾಶ್ರೀ ವಸಂತ ಜಾಧವ್ ಅವರೇ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಕಲಾ ತಂಡದವರು ಹಾಗೂ ಈ ಇಂದಿರಾನಗರದ ಎಲ್ಲ ನನ್ನ ಹಿರಿಯರೇ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ನನ್ನ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರಿಗೆ, ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ನನ್ನ ಮಟ್ಟ ಮಾಡದ ಮುಂದೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಅರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಅವರು ಇವರು ಅನ್ನೋದು ಸ್ವಾಭಾವಿಕ. ನೀವು ಪವಿತ್ರವಾದ ಈ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿದ್ದೀರಿ. ಈ ದೇಶಕ್ಕೆ ಮಾದರಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಈ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ಶ್ರೇಷ್ಠ ಕುಲದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿ, ನೀವೇನು ಶ್ರೇಷ್ಠ ಕುಲದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿರಿ, ಎಂಥ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿರಿ ಗೊತ್ತಾ? ನೀವು ಆಶ್ಚರ್ಯ ಪಡಬೇಕು. ಇಂಥ ಕಲೆ, ಇಂಥ ಜನ, ಇಂಥ ಸಂಸ್ಕೃತಿ, ಇಂಥ ಪರಂಪರೆಯನ್ನು ಮುಂದುವರ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗಬೇಕು ನಿರಂತರವಾಗಿ. ನಾನು ಅದ್ಭುತ ಈ ಕಲಾ ಕೇಳಿದೆ ಆಗಲೇ, ಎಂಥ ಅದ್ಭುತ ಕಲೆ, ಎಂಥ ಆ ಕಲೆಯನ್ನು ಕೇಳಿದ್ರೆ ಮೈ ರೋಮಾಂಚನ ಅನ್ನಿಸ್ತದ. ಅಂಥ ಈ ನಿಮ್ಮ ಕಲೆ ಇದೆ, ನಿಮ್ಮ ಹಾಡುಗಾರಿಕೆ ಇದೆ, ಆದರೆ ನಾವು ಬೆಳಕಿಗೆ ಬರಲ್ಲ. ಎಲ್ಲ ಸಮಾಜದವರು, ನೀವು ಹೆಚ್ಚೆಚ್ಚು ತಮ್ಮ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಒತ್ತು ಕೊಟ್ಟು, ಈ ಭಾಷೆಗೆ ಒತ್ತು ಕೊಟ್ಟು ಮುಂದಕ್ಕೆ ಬರಲಿ ಅಂಥೇಳಿ ನನ್ನ ಅನಿಸಿಕೆ ಇದೆ. ನನ್ನಿಂದ ಏನಾದರೂ ಕೂಡ, ನಾನು ಕನ್ನಡ ಪ್ರಾಧಿಕಾರದ ಕಲಬುರಗಿ ಜಿಲ್ಲಾ ಸದಸ್ಯನಾಗಿ, ನನ್ನಿಂದ ಏನಾದರೂ ತಮಗೆ ಸಹಾಯ ಸಹಕಾರ ಬೇಕಾದರೆ ನಾನು ನಿಮ್ಮ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಇರ್ತೇನೆ ಅಂತೇಳಿ ನನ್ನ ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ. ಅದರಂತೆ ನಮ್ಮ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಸಂಚಾಲಕರು ಮತ್ತು ಬಂಜಾರ ಸಂಸ್ಕೃತಿ ಮತ್ತು ಭಾಷಾ ಅಕಾಡೆಮಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಸದಸ್ಯರು ಹಾಗೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಧ್ಯಕ್ಷರು ನಮ್ಮ ಅಣ್ಣಾರ ಎಚ್ ರಾಠೋಡ್ ಮಾಮ ಅವರು, ಅವರು ಒಂದೆರಡು ನುಡಿ ಮಾತಾಡ್ಬೇಕಂತ ನಮ್ಮ ಕೋರಿಕೆ. ನಮಗೂ ಆಸೆ, ನೀವು ಒಂದು ಎರಡು ಮಾತಾಡ್ಬೇಕಂತ. ಅವ್ರ ಕೂತಲ್ಲೇ ಮಾತಾಡಿ. ಕುಂತಲ್ಲಿ ಮಾತಾಡಿ, ನಡೀತೈತಿ. ಶ್ರೀ ಬಂಜಾರ ಸಂಸ್ಕೃತಿ ಮತ್ತು ಭಾಷಾ ಅಕಾಡೆಮಿ ಬೆಂಗಳೂರು ಮತ್ತು ಸರ್ಕಾರಿ ಕಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಇಂದಿರಾನಗರ್ ತಾಂಡಾ ಇವರ ಸಂಯೋಗದಲ್ಲಿ ನಡೆಯದಂಥ 3 ದಿನಗಳ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಉದ್ಘಾಟನೆಗೆ ಬಂದಂಥ ಶ್ರೀ ಮಾನ್ಯ ಕಾಶಿನಾಥ್ ಸಾಹು ಮಂದೇವಾರ್ ಅವರೇ ಹಾಗೂ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ವಹಿಸಿಕೊಂಡಂಥ ಸುಭಾಷ್ ಮಹಾರಾಜ್ರೇ ಮತ್ತು ವಾಸು ರಾಠೋಡ್ ಅವರೇ, ಸಭೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯನ್ನು ವಹಿಸಿಕೊಂಡಂಥ ಮುಕುಂದ್ ಕೆ ಪವಾರ್ ಅವರೇ ಹಾಗೂ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಆಗಮಿಸಿದಂಥ ಫುಲ್ಸಿಂಗ್ ರಾಠೋಡ್ ಅವರೇ, ಬಾಬು ಮೇಘು ರಾಠೋಡ್ ಅವರೇ, ಭೋಜು ಚವಾಣ್ ಅವರೇ, ದೇನು ರಾಠೋಡ್ ಅವರೇ, ಪ್ರೇಮ್ ಸಿಂಗ್ ಲಾಲು ಪವಾರ್ ಅವರೇ, ದಿಪ್ಲು ಕಾರ್ಬಾರಿ ಅವರು ಮತ್ತು ಹಿರಿಯರೇ, ಕಿರಿಯರೇ, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರೇ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಈ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಉದ್ದೇಶಿಸಿ ನಾಲ್ಕು ಮಾತಾಡ್ತೀನಿ. ಆದರೆ ನಮ್ಮ ಬಂಜಾರ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಯಾರಾದರೂ ಸಂತೆಯಲ್ಲಿ ಕಲಿತರೆ, ಇಲ್ಲ ದಾರಿಯಲ್ಲಿ ಎದುರ ಬಿದುರಾಗಿ ಕಲಿತರೆ, ಒಬ್ಬರಿಗೊಬ್ಬರು ಅಲ್ಲಿ ಪುಷ್ಪಹಾರ ಇರಲ್ಲ, ಶಾಲ್ ಇರಲ್ಲ, ಮಾತಿನ ಕಸಳಾತ ಕಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಆ ಕಸಳಾತ ಕಡಿಯಲ್ಲಿ ಶಾಲ ಮತ್ತು ಪುಷ್ಪಹಾರಿನ ಮುಖಾಂತರ, ಆ ಕಡಿ ಮುಖಾಂತರ ಸನ್ಮಾನ ಮಾಡ್ಕೊಂತಾರೆ. ಆ ಟೈಮದಲ್ಲಿ ಸಿಗೋದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಅವರು ಕಸಳಾತ್ ಕಡಿ ಏನಂದರೆ, पंच पंचायत भोज राजा सभा सगळ कचेरी, ऊ सारी रामेर कचेरी। पंच पंचायत भोज सभा सगळ रामेर कचेरी। पचारू तो लाख अन पचारू तो सवा लाख, एकेती एक सवाई नायक। कोई कमी छेई। से भुक्या लोक छ, से जात लोक छ। बक्कळ छ पण जात भुक्या दीज केरावस। वो ई वात केताणी न भोज राजा आपण पवारेरो वेतो। वोरो सभा वेतो। वसो सभा जो कोण कुणसो राजा आजे तुणी किदो कोणती। वो भोज राजार सभा छोड दिने तो श्री रामेर त्रेता युगे माई रामेर कचेरी वेती कस। वो रामेर कचेरी समान जो कोण आपण गोरमाटीर ई कचेरी दीज माणस कानी, वो रामेर कचेरी होलकी करताणी न केन, वो कच, कचन की काया कपूर की छाती, तम्ह मलगे शीतल वेगी छाती, दल तमारो अक्कलकेर मरण धरण रामेर हात, मनेम छंगा काटोटीम गंगा, गंगारो पाणी तीर्थेरो मेळो, सोना सरीक झारी रूपा सरीक भात, ताटेर ठिकडी जळेरो लोटा, दल मळे तो दर्शन मळे, भाईन संग कसळ कसळ करताणी केन ಶಾಲ ಸನ್ಮಾನ ಮಾಡ್ತಿರು ದಾರಿಯಲ್ಲೇ. ಈ ಮಾತಿನ ಅರ್ಥದಲ್ಲಿ ಪುಷ್ಪ ಮತ್ತು ಶಾಲ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿಕೊಂಡು ಒಬ್ಬರಿಗೊಬ್ಬರು ಪ್ರೇಮದಿಂದ ನಡೆದುಕೊಳ್ತಿದ್ರು. ಆದರೆ ಈ ಸಂಸ್ಕೃತಿ ಎಲ್ಲ ಮರ್ತು ಬಿಟ್ರೆ. ಈ ಮಾತು ಕೇಳ್ರಿ, ಯಾರ್ಯಾರು ಕೇಳಿದ್ರೆ ಮೊದಲು ರಾಮ್ ರಾಮ್ ಅಂತ ಹೇಳ್ತಿರು. ರಾಮ್ ರಾಮ್ ಯಾಕಂತಾರೆ? ಒಬ್ಬರನ್ನೊಬ್ಬರು ಕೇಳ್ರಿ ರಾಮ್ ರಾಮ್. ರಾಮ ಮತ್ತು ರಾಮ, ಈ ಎರಡು ನಾಲ್ಕು ಅಕ್ಷರ. ರಾಮ್ ರಾಮ್ ಅಂತ ಎರಡು ಸಾರಿ ಹೇಳ್ತೀವಿ. ಅದರಲ್ಲಿ 108 ರುದ್ರಾಕ್ಷಿಯ ಜಪಮಾಲೆ ಶಕ್ತಿ ಕೂಡಿದೆ ಅದ್ರಲ್ಲಿ ರಾಮ್ ರಾಮ್ನಲ್ಲಿ. ರಾ ಅಂದರೆ 27ನೇ ಅಕ್ಷರ, ಮ ಅಂದರೆ 25ನೇ ಅಕ್ಷರ. ರಾ ಅಂದರೆ ರ ಪ್ಲಸ್ ಆ ಸಂಧಿ ಬರ್ತದ, ಆ ಎರಡನೇ ಅಕ್ಷರ. ರ ಪ್ಲಸ್ ಆ ಮತ್ತು ಮ, ಇವು 54 ಸಂಖ್ಯೆ ಕೂಡಿದಂಥ ರಾಮ ಅಕ್ಷರ. ಇವು ಎರಡು ಸಾರಿ ಹೇಳ್ತೀವಲ್ಲ, ರಾಮ್ ರಾಮ್, 54 54, 108 ಸಾರಿ ಜಪಮಾಲೆ, ರುದ್ರಾಕ್ಷಿ ಜಪಮಾಲೆ ಮಾಡಿದಂಥ ತಪಾಶಕ್ತಿ ಆ ರಾಮ್ ರಾಮ್ ಅಂತ ಯಾರು ನುಡಿತಾರ ಅವ್ರ ಶರೀರದಲ್ಲಿ ಅದು ಕೂಡಿ ಕೂರುತ್ತವೆ. ಅದಕ್ಕೆ ಅವ್ರು ರಾಮ್ ರಾಮ್ ಹೇಳ್ತೀವಿ, ಅದ್ರ ಮರ್ಮ ತಿಳ್ಕೋಬೇಕು, ರಾಮ್ ರಾಮ್ ಅಂತ ಹೇಳಬೇಕು ಯಾರೇ ಬಂದ್ರು. ಈಗೀಗೆಲ್ಲ ಜೈ ಶಿವಲಾಲ್ ಮಹಾರಾಜರು ಅಂತಾರೆ ನಮ್ಮ ಮಂದಿ. ಅದನ್ನ ರೂಢಿ ಮಾಡ್ಕೋಬೇಕು. ಇದೆಲ್ಲ ಸಂಸ್ಕೃತಿ ಮರ್ತು ಹೋಗ್ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಹಳೆ ಜನರು ಏನು ಮಾಡಿದ್ರು ಅದನ್ನೆಲ್ಲ ಮರ್ತು ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಈ ಬಂಜಾರ ಸಂಸ್ಕೃತಿ ಏನು ಹೇಳ್ತಾರೆ ಎಲ್ಲ ಬಂಜಾರ ಸಮಾಜಕ್ಕೆ, ಈ ಸಂಸ್ಕೃತಿನ ಸರಿಯಾಗಿ ಕಾಪಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕು ಅಂದರೆ ನಮ್ಮ ವೇಷಭೂಷಣ ಮರಿಬಾರದು. ಎಲ್ಲೇ ಇದ್ರೂ ನೀವು ದಿನಾಲೂ ತೊಡಲು ಬೇಡ. ಜಾತ್ರೆ ಇರಲಿ, ಏನೇ ದೇವ್ರು ಇರಲಿ, ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರಲಿ, ಮದುವೆ ಏನೇ ಇದ್ದಾಗ ಸಖತ್ತಾಗಿ ಬಂಜಾರ ಉಡುಗೆ ತೊಡುಗೆಯನ್ನು ಮಾತ್ರ ತೊಡಬೇಕು, ಮರಿಲಾರದೆ. ಸಿಟಿಯಲ್ಲಿ ಹೋದರೆ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಮಾತಾಡಬೇಕು, ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಬೇಕು ಇಲ್ಲ. ನಮ್ಮ ಬಂಜಾರ ಭಾಷೆಗೆ ಸೋದರ ಭಾಷೆನೇ ಕನ್ನಡ. ಕನ್ನಡ ಭಾಷೆಯ ಜೊತೆಗೇ ನಮ್ಮ ಬಂಜಾರ ಭಾಷೆ ಅಂದ್ರೆ ಸೋದರ ಭಾಷೆ ಎರಡು. ಕನ್ನಡನೂ ಉಳಿಬೇಕು, ಅದರ ಜೊತೆ ನಮ್ಮ ಬಂಜಾರ ಭಾಷೆನೂ ಉಳಿಬೇಕು. ಕೆಲವೊಬ್ಬರು ಬಂಜಾರ ಭಾಷೆನೇ ಮರೆತು ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಇದನ್ನೆಲ್ಲ ಮರಿಬಾರದು ಅಂತ ಈ ಬಂಜಾರ ಸಂಸ್ಕೃತಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ, ಪೂರಾ ಕರ್ನಾಟಕ, ಎಲ್ಲ ಜಿಲ್ಲೆಗಳನ್ನು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ತಾವು ಕೂಡ ಬಂಜಾರ ಜನಾಂಗರು ಇದಕ್ಕೆ ಸಹಕಾರ ಮಾಡಬೇಕು. ಬರೀ ಸಭೆ ಸೇರಿ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಂಡು ಬಂದಿವತ್ತಿಲ್ಲ, ಅದನ್ನು ಇನ್ನೂ ನೀವು ಒಬ್ಬೊಬ್ಬರು 10 ಮಂದಿಗೆ ಈ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಉಳಿವಿಗಾಗಿ ಮತ್ತೆ ಬೆಳೆಯುವುದಕ್ಕಾಗಿ ನಿಮ್ಮ ಸಹಕಾರ ಬೇಕು. ನೀವು ಇಲ್ಲಿ ಏನು ಕಲಿತೀರೋ 3 ದಿವಸನಲ್ಲಿ, ನೀವು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಇನ್ನ ಬೇರೆ 10-10 ಜನರಿಗೆ ಇದು ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಹೇಳಿ ಬೆಳೆಸಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನನ್ನ ಈ ಎರಡು ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ ಶಿವಾಲಾಲ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ, ಜೈ ಬಂಜಾರ. ಜಾಗ ಐತೆ ಅದು. ಅಂದ್ರ ಅಡವಿಯಲ್ಲಿ ಅವ್ರು ಕಾಯ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋದಾಗ ಒಂದು ಹಿರಿಯರು ಒಂದು ಭಜನೆ ಮಾಡ್ತಾರೆ ನಮ್ಮ ಮಂದಿ ಒಳಗೆ. ಶ್ರೀ ಸೇವಾ ಭಾಯ ಗೊರೂರೋ, ಅವು ಭೀಮ ಬಾಪುರೋ, ಶಿರಸಿ ಖೋಳನ ಚलो जारो र. श्री सेवा भीमा बापुरो, ऊ जंगलेन जारो, जंगले माई ढोर चरारो र. 3755 गवादन सोबत लेरो. ई तो बड़ा बेटा भीमा नायकेरो, जाडी जंगलेन जारो. ई तो कुळच रामावतेरो, ऊ जंगलेन जारो, जंगले माई ढोर चरारो र. ಅಂಥೇಳಿ ಅವರ ವಾಣಿಯನ್ನ ನಮ್ಮ ಭಜನಕಾರರು, ಅಂದ್ರೆ ಇದು ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಭಜನದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಕಥನ ಗಾಯನ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಆ ಕಥನ ಗಾಯನ ರೂಪ ಮುಖಾಂತರ ನಮ್ಮ ಜನಗಳಿಗೆ ಅವರ ಪವಾಡವನ್ನ ಹೇಳ್ಕೊಟ್ಟಂತ ಒಂದು ಸಣ್ಣ ಗೀತೆ ತಮ್ಮೆದುರಿಗೆ ನಾನು ಹಾಡಿದೆ. ಟೈಮ್ ಇಲ್ಲ ಇವಾಗ, ಇರ್ಲಿ. ತಾವು ಬಂದಿದ್ರೆ ಬಹಳ ಖುಷಿ ಆಯ್ತು. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಬಹಳ ಶೋಭೆಯನ್ನು ತಂದಂತ ತಮಗೂ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ತಾಂಡಿ ಎಲ್ಲ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರು, ಅಮ್ಮ, ಚಿಕ್ಕಮ್ಮ ಅವರು ಹಾಗೂ ಬಂಧು ಬಳಗ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮ್ಮ ಶ್ರೀ ಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕಾರಗಳನ್ನ ಹೇಳ್ತಾ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮನ ಶೋಭೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆಗಳು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಇಲ್ಲಿಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಕ್ತಾಯವಾಗ್ತದೆ. ಜೈ ಸೇವಾಲಾಲ್! ಜೈ ಸೇವಾಲಾಲ್! ಜೈ ಸೇವಾಲಾಲ್! ಜೈ ಸೇವಾಲಾಲ್! जय सेवालाल। म छू कलाश्री वसंत एल चव्हाण, विजयपुरेती वाते कररो छू। आज मंदेवाल तांडा जेवर्गी तालुकेर माई आपण बंजारा भाषा अकादमीर वडीती ई तीन दाडेर तरबेती कार्यक्रमेम आताणीन से तरबेती दिने छा, तो देरे छा, तो आज भी ये तरबेतीर बारेम तमसे कळ लेणो करताणी विनंती करू छू। कोई वाते मत करो भा, सांभळो से। पेलो प्रथम कांई छ भा कतो वायान अतरा कर जना एक सगाईर कडी कच, तो से सांभळो, कोई गलाटे मत करो, से ध्यान देन सांभळणो। पंच पंचायत राजा भोजेर सभा सगळ कचेरी, पछारो लाख अन पछारो 1.25 लाखर नायक। जगत पचारी तो एकेती एक सवाईर नायक। नायक सग सगाई परकन किदे, उमर काटा परमाळेर माई बेटो दुधाळोर नायक। उमर काटा परमाळेर माई बेटो दुधाळोर नायक। नायक तीन तगात रामेर हात। नायक तीन तगात रामेर हात, आपण से मले जकोज मोट वात छ र नायक। आपण से मले जकोज मोट वात छ र नायक। नायक तम भरलाय कासा भांडा, हम भरलाय परिमळ। नायक तम भरलाय कासा भांडा, हम भरलाय परिमळ, मार छ नायक। नायक दोई घोडेर कान बरोबर छ नायक। दोई घोडेर कान बरोबर छ नायक। नायक जागा देखन पागा भांदे छा, छोरा देन छोरी लिदे छा, एरो शर्म तमेन अन हमेन, एरो शर्म तमेन अन हमेन रे दो र नायक। नातो जोडन सगाई किदे छा, नातो जोडन सगाई किदे छा, उतो सेनज आचो वेगो र नायक, उतो सेनज आचो वेगो र नायक। नायक एक तो सीडी दोरार विय आणि एक खालडेर सीडी विय। एक तो सीडी दोरार विय आणि एक खालडेर सीडी विय। नायक दोरार सीडी तूट जाय, खालडेर सीडी रे जाय र नायक। नायक दोरार सीडी तूट जाय, खालडेर सीडी रे जाय र नायक। नायक आंग खादे टोपरो, लार खादे मिठाई। नायक आंग खादे टोपरो, लार खादे मिठाई र नायक। तो वोम मीठोज मीठो लागो र नायक। तो वोम मीठोज मीठो लागो र नायक। आकाशेती धरती पर पडी पाणीर बूंद। आकाशेती धरती पर पडी पाणीर बूंद, वत तळ हुगी भाजी। वत तळ हुगी भाजी, भाजी खान सगासेण वेगे दोई राजी र नायक। भाजी खान सगासेण वेगे दोई राजी र नायक। बाई लान दिनी पाणीर झारी, हम छा तमुन आभारी। बाई लान दिनीच पाणीर झारी, हम छा तमुन आभारी। दल मले दर्शन, आपण भाई सगसे कसळ छ कांई भा? आपण भाई सगसे कसळ छ कांई भा? हाई करताणी कांई छ आपण डोक-डोकरा कळागे जो ई रीत छ। अबे आंग कांई छ भा कतो वदाईर कडी करन के मेले छ। तो वदाईर कडीम कांई भा कतो छोरार खवे पर दाग दच, आपण पेना डोक-डोकरा देखे जे विषय छ ई। तो वदाईर कडीन कांई के मेले छ भा कतो, कोळी याव, कोळी जाव, कोळी याव, कोळी जाव, जोग समाळ, धोळो घोडो हासलो। कोळी याव, कोळी जाव, जोग समाळ, धोळो घोडो हासलो, पातळ्या सवाळ, कडेम कठारी, बार पुली ढाल। कडेम कठारी, बार पुली ढाल। तो तल्ली एवढा डेरा, मुंगे एवढा मोगरा। तल्ली एवढा डेरा, मुंगे एवढा मोगरा, गुरु गोसाई बावा सदा सदा, गुरु गोसाई बावा सदा सदा कर के मेले छ। तो येन कांई छ चार पाच वळा के मेले छ वो। कोळी याव, कोळी जाव, जोग समाळ, कोळी याव, कोळी जाव, जोग समाळ, धोळो घोडो हासलो, धोळो घोडो हासलो, पातळ्या सवाल, पातळ्या सवाल, कडेम कठारी, बार पुली ढाल, कडेम कठारी, बार पुली ढाल, तल्ली अवडा डेरा, मुंगे अवडा मोगरा, तल्ली अवडा डेरा, मुंगे अवडा मोगरा, गुरु गोसाई बावा सदा, सदा, सदा करन के मेले छ भियावो, से कानेम लेणु, से ध्यानेम लेणु, आंग प्रसंग आव जना तमेन भी इसे घणा अनुकूल वच कजको मार विचार कळारो छु। अबे पान सपारीर कडी करन रच, से डावसाण बेसताणी पान सपारी फेरच, अन से सांभळच की पान सपारीर कडी कांई छ कजको। अब ई विषय तमेन म कळारो छु। पंच पंचायत राजा भोजेर सभा सगळ कचेरी, पछारो लाख अन पछारो 1.25 लाख र नायक। पंच पंचायत राजा भोजेर सभा सगळ कचेरी, पछारे लाख अन पछारे सवालर नायक। नायक, पान कतो नाजुक पतड़ी। नायक, पान कतो नाजुक पतड़ी, रकाडनु शेरोज मान। रकाडनु शेरोज मान, देव धर्मेर चढे तो जीव कर कर कर, जीव कर कर पानर कर, जीव कर कर पानर करच। नायक, सपारी कतो भाटार करडी। नायक, सपारी कतो भाटार करडी, लोईती करो संग, लोईती करू संग, तन मन बदन के टकड़ा बनाए, चढे 32 रंगर नायक। तन मन बदन के टकड़ा बनाए, चढे 32 रंगर नायक। नायक, चुनो कतो जंगलेरो भाटा, चुनो कतो जंगलेरो भाटा, अंगारे माई पड़ी भट्टी, 32 रंगर नायक। अंगारे माई पड़ी 32 रंगर नायक। मारो हात चाल सबारे साथ, मारो हात चाल सबारे साथ। लुंग कतो रंगेली डोडा, लुंग कतो रंगेली डोडा, ठसा की रंग मेले चारी भाई तम अन हम, चारी भाई मेले तम अन हम, मेले तो राम रकाड साई, मेले तो राम रकाड साई, केनी पूछो न पूछो से बख्शिश करलो र नायक, केनी पूछो न पूछो से बख्शिश करलो र नायक। धन्यवाद। अबे कांई भाग तो लार आपण पेना डोगडोगरगाम कोई तो भी याडी क बाप दादा कोई तो भी समागे वतो सगा शेणी आताणीन सीकवाडी करन कच तो मरणेर धडी करन केमलेच, मरण धरणेर कडी करन केमलेच तो से सामळणू। सामळो मार गोर भाईयो, आज केन अन काजेर कांई छेनी, आज केन करन काजेर कांई छेनी, से भाईयो दखियाचा, से भाईयो दखियाचा। आज ये बापून आये जको वेळ सवार आपणून आयेज वाळो छ। ये बापून आये जको वेळ सवार आपणून भी आयेज वाळो छ। भंदो घर एक दाड पडेज वाळो, भंदो घर एक दाड पडेज वाळो, जलमन आये जको मनक्या एक दाड मरेज वाळो। ई तो सृष्टीर नियम छ, ई तो सृष्टीर नियम छ। भियावो, ई सृष्टीर नियम आपण कळलेन आंग जायेर छ। तो वोनज हई केमलेच, कोडी कोडी माया जोडी, कोडी कोडी माया जोडी, जोडी लाख करोड, रामे घरेती जोडी आई, तो भीनी लंगोटी खोल केमेलेच, तो भीनी लंगोटी खोल करन केमलेच। लंगे आना, लंगे जाना कजो, कु आयेचा, जूज जायेर छ, कु आयेचा, जूज जायेर छ। तो रामे घरेती आई जोडी, तो भीनी लंगोटी खोल कतो कांई बा, आज राम भगवानेन आपण हरदे लगाडताणीन आपण डोगडोरा केमले जको प्रकार छई। आये पसारा, गये पसारा, आये पसारा, गये पसारा, ई घर ना मारा, ना तेरा। वो घर ना मेरा, ना तेरा। आज बापू कांई स्वर्ग लोकुम जान बेसगोच, ऊज बापूरो खरो घर छ। ऊज कांई छ बापूरो खरो घर छ। ई घर कांई छ केवल चार दाडेरो घर छ। ये चार दाडेर घरे माई मनक्या कांई तो भी एक करताणी जीवना सगा तो जावच, एक ना एक दाड ई स्वर्गवास वे जावच। ई भी कांई छ सृष्टीर नियम छ भाईयो। आयो वंदाड भी कांई लाय कोनी, जा वंदाड भी कांई ले जायनी। आयो वंदाड भी कांई लाय कोनी, जा वंदाड भी कांई ले जायनी। से अत छोड देन जायेर छ। से अत छोड देन जायेर छ। सोबतेम तो कांई आयनी। बावा कु कजू, बावा कु कजू आंग जूज लावा आपण भी जायेर छ। बावा कु कजू आंग लावा आपण भी जायेर छ। जूज कांई छ बापू मूर्ति तो डगरगी, जूज कांई छ बापूर मूर्ति तो डगरगी, पण ये नंगरेर माई ओर कीर्ति रेगी, पण नंगरेर माई ओर कीर्ति रेगी। नेकीम नाम बदीम बदनाम कच। नेकीम नाम बदीम बदनाम। से गामेरी माळी तो आंग आव, एकेर एक आव तो पाळी जू कच। बदीम बदनाम छ जे गामेरी माळी, आंग आवच, आंग आवच एकेकेरी पाळी। देखो, आज बापू डगरगोच, आज ओर पाळी छ, तो सवार आपणून भी ओर पाळी आवच, ई केनी चुकेवाळ काव क जको वात हावा। तो मार गोर भाईयो, मनक्या भी ये काळे मातेरो मनक्या छ ई। ये काळे मातेर मनक्यान एक कळच, एक कळेनी। एक कळच, एक कळेनी। मा बाप चले गे तो फरन आपण धुंडा तो कत्तीज आपणून होटो फरन मळेनी। मा बाप चले गे तो फरन वनून आपण धुंडा तो आपणून कत्तीज मळेनी, कत्तीज मळेनी। अमरेर पाटो भानलेन आपण सोबतेम तो काई लायक कोनती। अमरेर पाटो भानलेन तो सोबतेम आपण काईच लायक कोनती। भगवान कना बलावच वंदाड आपण से जायरच। भगवान कना बलाव वंदाड आपण तो से जायरच। बापू वेतो घणो भोळो, ओरो मनस वेगो आज आपणोती होळो। बापू वेतो घणो भोळो, ओरो मनस वेगो आज आपणोती होळो। हई वेजाय करन केनीच कोनी कळो। आज ये बापूर बोजा साक्षात भगवानच टाळो। आज ये बापूर बोजा साक्षात भगवानच टाळो। केर नसीबेम काई छ ऊज मळो, केर नसीबेम काई छ ऊज मळो। संसार कतो कोड्यार माळो, इसे करन तोन काई मळो। संसार कतो कोड्यार माळो, इसे करन तोन काई मळो। जूज काई छ केनी काईच मळेवाळो काव। पाचीम रेणू, पाचीम बेटणू, पाचीम रेणू, पाचीम बेसणू, पंच कतो परमेश्वर समजणू। बाप दादा एक मोट बंगला भंदा ताणीन संसार करन खादे तो, आपण काई छ एक नानकी झुपडी रकाडन तो भी वो झुपडी माई संसार करन मा बापेर नाम लेणू। आज एकली याडीन तमेन लार छोडगोच, तमार खोळेम घालगोच तो वो याडीन काई छ आपण आचेती देख लेणू। समाजेर माई मा बापेरो नाम लेले ताणीन ए नंगरेरो एक मान बचाडलेन तम से जाणो कनकेर मार पाचीन नानकीस केण छ भाईयो। जय सेवालाल। बोल सद्गुरु सेवालाल महाराज की जय। बजरंग महाराज की जय। बजरंग महाराज की जय। गोर बंजारा निगम एवढी आज अण्णाराव, आज अध्यक्ष से कार्यकर्त्यान बलाताणीन आज एक फंक्शन मेलमलो छ। और अतिथि आज से कते कते को माणूस आज गोळा व्यवहार छ। अभी वेरे तजी। हाँ। जस विचारेती आज काई केन काई अर्पण आवत, जस काई ते गोर बंजारा आज होतो काई कर मिले ता। समोर बोलेच। जस बोलू बताने ना, एसो फंक्शन मेलमलो छ, जस आव तस कडी हम काई ते गायन करता। हाँ, हाँ। वाह। हाँ, सेवालालेन याडी सणगेन लेगी। हाँ। करतानी काई तो गोर बंदा काई तो धारो धार बोले छ, याडी जगदंबा काई करे छ। हाँ, हाँ। तू भारतेरी माँ, हमारे भाया ना हो डोलिया। तू भारतेरी माँ, भाया ना हो डोलिया। हमारे करतानी ना। हा रे भिया। आज याडी काई छ? हा। जगदंबा करतानी काई छ? 12 हजारो रथा लेतानी काई छ? काई छ? धर्मणी मातान केरी छ। हा, हा। काई ए याडी तू असे काई छ मजा मोजेती बेटी वेरी छ। तारो सेवा भाया काई छ मरण पडरो छ। हा, हा। तू काई छ माई हसती रमती बेटी छ करन लागो कना। हा, हा। तू भारत। धर्मणी माता। छाती तू भारत। छाती मातो। करतानी याडी। हा। छाती मातो कुट्टी काई छ, सेवालाले कन चली जारी छ। शाबास। जातानी काई छ, सेवालाले कन चली करतानी काई छ। हा। देखले तानी सेवालाले छिपली दी। अरे घोडा पारो सेवालाले। करतानी आज काई छ, सेवा भायान काई छ, ओरी याडी छिपली दी। हा। अरे काई छ, वो जे मेरे स्वर्गवासी वेगो। वेगो तो काई छ डोली। हा। काई छ, जखानी कट पडी छ। हा, हा। ए घोडा पारो रे काले वाले ना। अजय दादो। मदन काका, हा। लार आपण डोगडोग रा। हा। मोठे मोठे पटल्यार घर बाहेर राब। राब दे रे, हा। घणन हा। वेलार दाड काढे। कसे दाड काढे पेना? कसे दाड काढे? हाव ने। आपण साली कसं कोण कोनी मालम वेती। मालम छे, मालम छे। आज वो भगवानेर आशीर्वाद येती। हा। आपण गोरमाटी घणकूच आंग डगरगे। हा, हा। हर एक डिपार्टमेंट माई देखो, आपण गोरमाटी छ। येती आंगे, शिक्षण येती आंगे। ये शिक्षण येती आंग। पेना मन मराठी सारी शिकाई को। गोरमाटी आंग डगरे करन घणो कोण हट्टी किची भी वेगी। हा, हा। आपणे पर बळे लाग। कोर कोर बळे लाग। कोर कोर बळे लाग। हाव ने। हमार सारी फायदो ये खाले रेस गोरमाटी करन छे। हा, हा, बेटा पाडा लगे। पण सेवा भाया केगो। ए! गोरमाटी काई लागतो, पाने आड पान बचाव केगो। हा, हा। अन गोरमाटी हा। केसुला नाई मोराव केगो, केसुला नाई। कतरी आगेज वेगेच काका गोरमाटी। हा। करून एक नानकीस याडी मामेर गायन करना का? हा। का करन कतो जेर जेर वाजा सट रच। हा। अचानक युवच करतानी कोई त्यांचा आल्या तर भावसनो। जगदंबा याडी मार वागेवाळी, सेरो संकट टाळेवाळी। जगदंबा याडी मार वागेवाळी, सेरो संकट टाळेवाळी। बेटी सबानसेन राम रामी केतो हुयो। आजेर ये कार्यक्रमेमा आपण सगा सेन संतोष राठोड, श्री संत सेवालाल बापूर आचो एक भजन बोलरो छ। संत सेवालाल बापू आपण गोर समाजेन एक वात केगो छ। सणो बंजारा मारी वात, तम कती जावो तो न छोडणो साथ। सणो बंजारा मारी वात, तम कती जावो तो न छोडणो साथ। नेव नसाबेन बेजायो, बदल जाय वात, पण मत बदलो केगो गोरूर जात कतो सेवा भाया केगो बापू। जो काई सेवालालेर वाडीर माई, आज आपण सगा सेन संतोष राठोड एक भजनकारी हवा, वोर भजन सांभळतानी आज हमारा गुरुजी आज अन्नाराय एच राठोड, हमार मामा श्री भी हमेन गुरुजी केचा, वो तमेन 500 रुपया काणके देमलेचा। वोर साथो साथ हम अल्प काणके काई मारवाडी 100 रुपया आमचं। तम स्वीकार करो, आज एक भजन बोलो। धन्यवाद। जो आपण अन्नाराव महाराज हमारे गायन संगतानी 501 रुपया देछ, और साथो साथ हमारे मामाजी वसंत जाधव वो भी 101 रुपया देछ। ये काणके काई जागत उनर आशीर्वाद मानिया हम, हमेन एक खाते देछ, चराचर वासवा चैतन्य शक्ति ज्वालामुखी पारब्रह्म सेवालाल महाराज उन हजारों हाते देतो हमेन उनर संसारमा वजावा कोण कोण धन्यवाद, धन्यवाद करो छु। करण कस काका, जगदंबा याडी मा वागेवाळी, संकट टाळेवाळी, जगदंबा याडी मा वागेवाळी, संकट टाळेवाळी। जगत जननी मैया की। जाग बेटे बेटो तो कोण देशेन बलाव। बरोबर। हा तो आज बंजारा संस्कृती नाम जो आम बणारो छे। हा, हा। कत वोन आचमेत करतानी केवळ तो कोण आपण महाराज लोक छे, हा। वोर साथी करतानी आपण आणि सेवा भाया जो कोण अरदास करेर छे। हा। हा, बरोबर छे। काई? आणखी 12 कोसेन कोतरन खाय नाको तो आपण गाय गोळ आवेले छ। आवेले नी। वरे बी आदर करू लागच नी। हाव नी। आपण कसं सिनूर कसं मला शाबादेवाडी वशी। हाव। ओते संतोष महाराज आमेलो कसं नाही। हाव, काय ते? थोडी आदरणीय टिप्पणा। टिप्पणा। वो आमेलो, कतरा गाव आमेले छे। आपण काकड लागली। आपण काकड बघायचे। हाव। आपण काय? की आपण गुरुबळी आमेले छे। हाव। आणखी आज हम काही भद्रकाली काव आहे। आज काय बोलतोय, संगेवरती काय मागतोय, गाडगी भजन बोलायचा। आज खुर्ची बीजी साईड तमारे चरणन काय मागतो, हमी काय मागतो। खोळे घालीन। आणि चार वेळी शब्द काय मागतो, भजन, भजन सुरू आहे। काय छे? काय छे? काय छे? आज काय बघतो आपण अष्टभुजावाळी याडी। हाव रे। आज काय बघतो पंखा माई सेन गोगले बेटी छे। बेटीच नी। वर हात मारा, वर हात मारा। वागे वाळी है। हा। अरे मेरो वागे वाळी है। वागे वाळी है। काय? संग करो सदन की तो बढ़ते बढ़ते बढ़ता है। हा ना। संगत करो सदन की तो बढ़ते बढ़ते बढ़ता है। हा ना। संगत कर गांडू तो घटते घटते घटता है के मेले छे। संगत संत बेटे मोठे मोठे संता मेले छे। पण आचेर संग किदे तो आतो शिकते। हा, बोले काय? बलार संग किदे तो? हा, हा। बलार तो छे। तेचे मेरे भाई। काय? शाबाय केली कोनी काय किदो? हा। सेन मारो बळगाय किदो। हा, मारो वे। भांटो सेवालाल। उंदाळे सेवालाल जन्मो। हा। उंदाळे ती नगारा घोरो छे। हा, हा। जना आपण सेवा भाया, आपण छिचार हुए भागतो। हा, हा। उंदाळे ती सेवालाल गुडी माई नगारा उडा, नगारा। वागे, वागे। वागे, वागे। हा, उदाय। हा। सेवालाल जन्म उदाय। अरे। आओ, कतराक वर्ष, कतराक वर्ष सेवा, भीमा नायक। आनंद में बोलिए। छेनी, भीमा नायक है ना? हा। की वन का संघारे कोनी मालूम छे का? का होय कोनी? वन का तो विचार लागत नहीं। ए, काढे का तो घणमच, मोठ मोठ बेटे, टाइम छेनी। अरे, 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 पाल हलो, पाल हलो। हावा। जलम लिदो सेवालाल मालम वेगी केना। केन मालम वेगी छे। जगदंबर साल 17, तारीख 15। हावे। की दुसरे महिन्यारे माई। माई जलम लियो। का भाया जलम गो। उदार। सुकी रुळी ब्या धार चालगी। अन ओने माई मोत नाते लगी। आंधळे आंकी दिजाई। अन वजी। वादळी रो पना फुटगो। अन लंगडे टांग दिजाई। जंगले माई काई, काई बेटी के मोरे। हावे। मोरे जंगले माई गलका पडले, गलका। पडले। अरे गावड्यानी घर बेटे। घर से, जरा आपण है तो बोला। हाँ। जय सेवालाल बोलो रे। अरे भाई, जय सेवालाल बोलो रे। सेवालाल बोलो रे। जय सेवालाल बोलो रे। अरे माई, जय सेवालाल बोलो रे। बोल जगद्गुरु सेवालाल। बोल दादी भवानी महाराज की। आपण अचानक टिपणा कतराई बी एक नुडिया। संत सेवालाल शिवशंकर अवतार। शिवशंकर अवतार। आता शिवा आणि सेवा काही फरक छे नी। हा, म्हणे, आता आपण समाजेमा शिवशंकर जन्मेन देरो काही कारण काही। हा, बीज एक मोटर सांगते काय, motor garage mechanic. हाव नी। एक चार पाच पाना लेन। हाव नी। आंगेती आरो। हाव, गाडीरो। चार पाच पाना हाते माई फेरावतो आंगेती आरो। हाव, हाव, हाव। आणि एमडी डॉक्टर वर इधर जारो। हाव नी, हाव। पण एमडी डॉक्टर काय वातो आहे, काय फेरावे पिशवी नाही। मग मोटर गॅरेज सांधेवाळो छू, मेकॅनिक छू। हाव। आणि तू काय काम करायची? हाव नी। मग एमडी डॉक्टर छू। हा, एमडी डॉक्टर छू। आणि तू म्हणजे तर वाट सोडून दे बाबा, डॉक्टर छू मोठो। हाव रे, हाव। जना वो पानावाळो काय के? हाव। मेकॅनिक। हाव रे, हाव। अरे तू मोठो कारो मोती, मग मोठो शिकेऊ। हा, पानावाळो मोठो चुकला। पानावाळो मग मोठो छू। मन तू वाट सोडलो। हाव रे, हाव। आहे का ना? बस पानावाळे पूछत। काय, काय? अरे तू एक मेकॅनिक छी, मग एमडी डॉक्टर छू, मन तू मोठो शिकेची। हाव रे। तू मोठो छी। हाव रे। जना वो पानावाळो के मेकॅनिक आहे। देख बा, तू डॉक्टर छी, एमडी बरोबर छ। हाव रे। बंद पडता मोटर तू चालू करायची काय? हा, इथे काही सुई सळाई लगाडी के। जर मनक्या मजाने तू चालू करायची काय? एमडी डॉक्टर बरोबर छे। मजाने चालू करायची काय? करायची नाही। हाव। मग बंद पडता मोटर चालू करू छू, भातर मग मोठो छी केऊ। हाव रे। जुई आपण आणणार साहेब। बंद पडता गाडी चालू करायला छू। हाव, करो, करो। हा, बरे। करो, करो। हा, कारण की आपला समाज सेवा भाया माने पस्तारे के ओरो नाम काय, ओरो नाम। भेट पडणार जना आपण कटाळो खजानाचा। हाव। एकीच भेट पडणार तो ओकू करिया। हाव करियारी। हाव। जना काय कबले भागतो? मागच ना भेटी भेट मळेनी। दुसऱ्याने देखेची पूजा केली। मागच ना भेटी भेट मळेनी। मामा, मन न ओळखो तो मत आतो काय? 8-10 वर्षेती निगमेम काम किदे बलाड। आज मामाश्री हम भी एक नानक्यासो कलाविद छ। ए वसंते कन काई तो एक घणो न थोडा छ। कजको वलूर एरमाई आतानी नमुना। कुणसी भी एक नानक्यासो कार्यक्रम छ तो। अब सत्य धर्मेर वात बापू, आज म कुण, तम कुण को, एक गोर समाजेर बेट बेटा वेन आपण से अत भणलो कतो कारणीभूत आज हमारो गुरुजी छ। जना ही कमलेश बापू, गुरु बिन ज्ञान केनी मळेनी। गुरु बिन ज्ञान केनी मळेनी। कळान कतो भी वही कळान लेनी। पिसान किंमत छ मनक्यान छेनी, काई कामेर छेनी, ई जलम काई। तारो मारो के रस थोड़े रे। छोड़ तेरो बिया से लड़े, घर अपनो ही तो, ई जलम का तारा। धन्यवाद। मन एक 5 मिनट भजन बोले दिले हमारा मानसिंह भाई। और साथों साथ हमारा गुरुजी, ये काई बात तो काईच मालम का? मनक्यान भूल सेनच वच। को वच वा का तो? संगीता वैष्णव के एक नंबर विनंती। ओई रीति ये समारोह उद्घाटन केतानी खेमू राठोड, अखिल राज्य बंजारा परिषद यादगिरी, ये आपण निमना उद्घाटन आपण वेदिके नाम करके विनंती। और ये कार्यक्रम अध्यक्षते श्री प्रेम सिंह लालू पवार, ये आपण निमना ये कार्यक्रम अध्यक्षते विनंती। और साथों साथ मुख्य अतिथि श्री संतोष राठोड बंजारा गायकरू, ये भी आपण निमना मुख्य अतिथि स्थान अलंकार करने के नम्र विनंती। और साथों साथ तिप्पना अर्जुनगी, कोटू लक्ष्मण, काशीनाथ बद्री चव्हाण, तारा सिंह राठोड, ये भी आपण निमना वेदिके अलंकार करनो, सोमशेखर राठोड, कमलापुर, मदन सिंह राठोड, ये भी आपण वेदिके नाम। और बाई लोकनी जमुनाबाई कमलापुर, हेमलीबाई वासु राठोड, ये भी वेदिके नाम करके मारे नम्र विनंती। ये कार्यक्रम टीम द्वारा सतत वाई चालू कार्यक्रमेना मुख्य तरबेतीदार वेतानी वसंत एल चव्हाण जाधव। ये कार्यक्रम मुख्य तरबेतीदार छ, ये भी एक वेदिके पर अलंकार करने के हमारे नम्र विनंती छ। और साथों साथ ये कार्यक्रम मुख्य रुवारी, ये कार्यक्रम चालू कारणीभूत वेदो माणस आपणा ये कार्यक्रम एकर बंजारा संस्कृति ಮತ್ತು भाषा अकादमी बेंगलुरु संचालक भी आवा अन्नाराव राठोड, एच राठोड, ये आपण कार्य वेदिके पर अलंकार करने के हमारे नम्र विनंती छ। एक तीन बार आपण बंजारा संस्कृति काई कतकोणा कळाव्या उद्देशेती एक असा कार्यक्रम बनायचा। ये कार्यक्रम मुख्य अतिथी आपणा अन्नाराव राठोड, ये आपण ये वेदिके अलंकार करनो। ई कार्यक्रम 3 वेळा 27, 28, 29 आज रुगा भी कार्यक्रम तरबेती देताना यशस्वी होताना कार्यक्रम चलावे कोणा वसंत एल चव्हाण। वेरे वेरे दुसरे दुसरे जातेवाळे से कार्यक्रम पूर्ण करचा। पण आपण गोरमाटीम कुणसे सांस्कृतिक कार्यक्रम जो कोणा कधी भी चालेनी। अरे आपण मंदवर्ग तांडेम तीन दाड़े वारी सांस्कृतिक कार्यक्रम चलाताना सिरी सारी राज्यमा एक नाम लावे माणस आपण संचालक अण्णाराव राठोड छ। उंदर सोडतेम कार्यक्रम यशस्वी करून तो वसंत चव्हाण आपण जाधव ये साहेब हे काम से कम करताना ये संबंध केला लागायचा। जमुनाबाई कमलापूर, हिंगणीबाई वासू राठोड, ये भी वेदिकेन आवणो करे, म नम्र विनंती। तीन दाड़े लुवा सतत मागी ये कार्यक्रम चालू छ। ये कार्यक्रमेरा समारोप समारंभ छ, अथवा मुक्ताय समारंभ। ये मुक्ताय समारंभेन उद्घाटन करेन आमो जकोण आपण खेमू राठोड, अखिल राज्य बंजारा परिषद यादगिरीरा ये कार्यक्रमेन उद्घाटन करणो करून घेता मारे नम्र विनंती छ। ये संदर्भेम वेदिके पर सदगुण से माणस भी उभे राहतात, ये कार्यक्रम यशस्वी करणो मारे नम्र विनंती। पाणी घाला। लोटा पाणी दे। ते पकड, हात धरा, हात धरा। थोडं उंच करो लोटा। पुढे वा, पुढे वा। लोटा उंच कर। उंच, उंच करा। हा, पाड, पाडाची उंच। पाड उंच। हा, पाड, पाड। बस। हा। आपण अकादमीर अण्णाराव भियाजी, ई घणो आचो कार्यक्रम करमेले छ, संस्कृती बचाडेर काम छ। देखो याडियो, पण जेवरगीर हाटर नाही, हजारो कोरकोरी हुबे, 1000 कोरकोरी हुबे, एकच आपण गोरमाटी बाई, घुमटो, काचळी, भुरिया, चोटला घालून हुबरी तो ओळखा जावतो, 100 कोरकोरी नाही। ई मार गोरमाटी बाई छ करतानी केन। आपण संस्कृती घण आच छ, आपण संस्कार घणो आचो छ। हमने वाते करो वाकम के तो घणी कुछ छ, हमने जे टाइमेर अभाव छ के तो हुए, जे सर ई कार्यक्रम काई छ घणो आचे तरीकाती वेरो छ, आणि हनुज काई सांगतो आगे दारे व्यवहार भी छ। ई संस्कृती बचाडेरो काम आपण जो अण्णाराव भिया करो छ, उंदुन तम सेवतांनी काई सांगतो प्रोत्साहन, उंदुर सारू काई सांगतो, से चप्पा मारो छ। उंदुर साथम आपण वसंत जाधव मामाजी भी, वो भी काई सांगतो, आपण समाज सारू काई समाजेर कळकळी, समाजन पेदा नाही चाहतो, काई तो करतानो, हनु तो काई पेदा रे से दनार मरने जन गाड़ी एक्सीडेंट गई। हनु मरे लागे तो मनक्यारो जन्म का, घरे सारू काई करतानो, घरे सारू तो शेष करे, समाज सारू करे, आओ, उज मनक्यारो जन्म। जो काई जाके आपण वसंत जाधव मामाजी भी, वो भी। बोलो जगदम्बा मात की जय। असे काम करायचं, हनु काई जाके तो समाजन वगुरेर काम करो, आणि समाजन काई जाके तो उन्नत मट्टे नजर काम करते जाओ के तो वे, मारे दी काई जाके तो नानकी स्वाते म विराम करू छु। जय सेवा, जय सेवा, जय राम राम महाराज। वो ती जमतानी आपण काय किदे, तिथून जर आपण मुलताना थोडे जण कत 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 गाम गाम तो होतो दास आपण। वता तानी कुणस गामेर पटल्याचा, आप कुणा मंदेवाल, मंदेवाल बाजू उतरायचा, मंदेवाल तांडा। आता तांडा, तांडा करताना आपण नाम पडतो, तांडा नाम। इतरा पुढे मार भाई बहिणो, अजी एक बात जो मन कळत नाही पूछू, ये गामे सो वाटे, काय तो पुसत तो माफी दोनो। आपण जातेर माय मधल्या काय करते ते? छोरा वा छोरी काढून तो ढाल्या करतो, माणस काढतो तो। ढाल्या करते माणसे काम काय करतो बाबा, तो कायचं? सारंगी बजारो, गीत गायरो, मलक मलक हिंडतो तो। तो ओन मालूम येते, कुण जा, कुण छोरी आत, कुण जा, कुण छोरा आत, सब तो वो कहतो तो। अगर नाही गाडी मोटर काय वेतीस कोनी। वेतीस पण तो ये रडता ये माय काय काय मागतो। आपण वाया करायचा। वाया करायचा तो पिसा तांडी लेले नाव आपण मनामाचा। आता पिसा से म्हणता तो एवढी सग काय करायचं? ಮತ್ತು ಭಾಷಾ ಅಕಾಡೆಮಿಯ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಸುಂದರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ತನು ಮನದಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ತಮ್ಮ ಎಲ್ಲಾ ಸಮಯವನ್ನು ಬದಿಗೊತ್ತಿ, ತಮ್ಮ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳನ್ನೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ಬದಿಗೊತ್ತಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾದಂತಹ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ, ಅದು ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಣ್ಣಾರಾವ್, ಇದು ನಮ್ಮ ಅಣ್ಣಾರಾವ್ ಅಣ್ಣರ ಪ್ರೀತಿ ಅಭಿಮಾನಕ್ಕೆ ಅವರ ಕರೆಗೆ ಓಗೊಟ್ಟು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕವಾದಂತಹ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವು ಇಲ್ಲಿಗೆ ಮುಕ್ತಾಯಗೊಳಿಸುತ್ತೇವೆ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಣ್ಣಾರಾವ್ ಅಣ್ಣಾವ್ರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಇನ್ನೊಬ್ಬರು ನಮ್ಮ ವಸಂತ್ ಜಾಧವ್ ಅವರು ಕೂಡ ಮಾರ್ಗದರ್ಶಕರು. ಇವರು ಕೂಡ 3 ದಿನದವರೆಗೆ ಸತತವಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ತಮ್ಮ ಅಮೂಲ್ಯವಾದಂತಹ ಸಮಯವನ್ನು ಕಳೆದಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೂ ಕೂಡ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ, ಜೈ ಸೇವಾಲಾಲ್. परभातीती आगे लगुनी जो अत बेटी मार बेन काकी दादियो। देखो, एक अभिमान छ, अभिमान छ करन तम परभातीती आगे लगुनी बेटी छो। जना ही किमलिस बाईयो। आपणो बंधु बणग घणो मोटो छ, केनी छूटेनी, याडी छूटेनी। सेवा भायारो समाज घणो मोटो छ, केनी छूटेनी बाई छूटेनी। याडी बापुर पेटन जन्मन आयेचा, जेरोज कोण कर खावेचा, असे कारणे माई बळ झालेचा, केनी छूटेनी बाई छूटेनी। दुखायचा एक वळा तो जुडगो, ई घण दूर जामा कतो लार लार हरदे आवा कजू। एक दी तीन दाड़ेर कार्यक्रम हुयो, अत से बेसन, तमार से मूर्ति देखेन मन मळी, मार याडी बाप स्वर्गवास वेगे छेन 26 वर्ष वेगे, याडी बापुर मूर्ति म दिटो कत बा कतो अत मंदे वालताने म याडी अन बापुर मूर्ति म दिटो कत को मन संतोष येती। Thank you बाई। बेटीरो कळ अधूरा छ, याडी बापू सा